अनुपमा शो का कहानी अब बदलाव की ओर बढ़ताटे। एकरे साथ एमे कई ट्विस्ट आवे वाला बा। किंजल और तोसू यूके में शिफ्ट हो चुकल बा ना। यही बीच किंजल यानी निधि शाह के शो छोड़ले का खबर भी आवताटे। निधि शाह कहतली कि फिलहाल उनका अनुपमा में ट्रैक खत्म हो गई बा और ये बात अभी तक तय नहीं भइल कि उस शो में वापसी करी हैं या फिर नहीं। निधि की शो छोड़ने की खबर पर अनुपमा का लॉयल फैंड अब भड़कल बाना। लोग लिखना कि अभी शो बंद हो जाए चाहिए, उनमें खाली अनुपमा का ही स्कोप बाटे। अनुपमा में अब किंजल दिखाई नहीं देतली। उनके शो छोड़ने की खबर फैलल तो पिंक विला से बातचीत में वो कहली कि ई सही वक्त रहल, ई सही रहल कि किरदार के ज़्यादा न खींचल जाओ। ई टाइम से बातचीत में निधि कहली कि उनका फिलहाल ट्रैक खत्म हो गई बा और आगे उस सीरियल में रहिया कि ना रहिया डिसाइड नहीं के भइल। अब इन मेकर भी सोचत ना कि कहानी के का कल जा। उहे गॉसिप टीवी के ट्विटर पर पोस्ट एक खबर पर दर्शक काफ़ी रिस्पांस देता ना। एगो यूजर लिखना इस शो के खत्म हो जाए के चाहिए या फिर ली पावे के चाहिए। एमे जितना लोग काम करता ना सब स्थिर हो गए बाटे। पारस शो छोड़ के सही कही ना। वही एक जन लिखना ये शो में अनुपमा के अलावा सबका कैरेक्टर स्कोप लिमिटेड बाटे। वही एक जन लिखना कि ये पिछड़े शो से कहीं ज़्यादा वो अच्छा डिजर्व करतली। वहीं एक लिखना कि अच्छा फैसला ले ले वाली काश गौरव खन्ना भी बकवास शो छोड़ देता। महान अनुपमा की वजह से शो का बाढ़ बन गई बाटे। कई लोग निधि के बधाई भी देना। एगो कमेंट में लिखना कम से कम एगो फालतू किरदार कम हो गई, इनका मम्मी बहुत बेकार लागत रहा है। ये स्टोरी पर आपका का कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABB भोजपुरिया।